जगेर गोर भाईन सेन राम राम, जय सेवालाल। तम देख चटोरी गोर बंजारा, म SP नायक। तो भिया आज काई छ कन कतो कार्तिक पौर्णमी। जो ये कार्तिक पूनमेर दाड़ आपण काई कचा कतो पौर्णमी जो आपण पूनम कचा, जो कार्तिक पौर्णमी दाड़ ग्वार रेदे, ग्वार रेदे हरेक मनक्या। आपण सारी वर्षेती वर्षे लगू, आजेती फरण आजेर दाड़ो वर्षे लगू, आपणेने 365 रोजुल रचे। तो आपण 350 दाड़न जो 15 दाड़ दियो, आज कार्तिक पौर्णमी दाड़ जो आपण कसेन दियो बाळाचा कन कतो एरला घणो मोटो इतिहास छ भा। तो प्याना समयमा काई करते कन कतो आपण तीज बोरामाचा, तीज कसन बोरामा आपण बाईलोके से कुंवारी छारियो कन कतो आपण दादा पड़दादा ती केमेले जकोण, तीज बोराव जना आपण कुंवार छारीयोने घरेवाळो आचो मलनो, गावड़ी गोदा, घर बार, बाल बच्चा, सारी टांडो आचो रेणो कन केताणी जो आपण स्वागन खान, जो सारी अतरा पवित्र हरो भरो रेणो कन केताणी जो आपण तीज बोरावाचा। जो हनु आता काई छ कन कतो से कुछ हजू, ओड़ी कुछ को एवड़ी हदरा हिसाबेती घर बार आचो रेणो, तो वजाळो, आपण अंधारे जीवनेर माई जो वजाळो आवणो कन कालेन आपण काई किदे दवाळीर दाड़ो। दवाळीर दाड़ आपण दियो बाळाचा वतो वतो। तो कसन दियो बाळाचा कतो घरेमाज बाळाचा दियो। तो घरेमा बारेमा कड़पामा बारा एवड़ी एवड़ी बारताणी जो वजाळो रेणो कने। तो अंधारे जीवनेर माई जो वजाळो आवणो कन कतो ये कार्तिक पौर्णमीर दाड़ जो कार्तिक पुनेर आपण कसन बाळाचा बा कन कतो आपण गावड़ीर डोडी मालम छे। जो गावड़ीर आपण जो खुंटा पर है, गावड़ी भंदर छे, तो आपण गावड़ी कन जाताणी एक दियो मेलिया वाचा। तो दोई आंकी, जो वो दियेर वजाळे देखताणी जो आंकी, अन ओते ती आवा जकोण जो दसे दसे धूं रच बा, दिये माई ती इकला जकोण। तो वो धुएं ती वो गावड़ीर जो बळदे पर, आपण गावड़ी ढोरे पर कतरा गोड़ी तो लपटावच को, अतरा पवित्र रच कन केताणी कच। तो ओर सातेर माई मारो केणो काई छ बा कन कतो, आपण कार्तिका जो पूनमेर दाड़ी, कार्तिका पौर्णमीर दाड़ आपण काई कराचा कन कतो, 350 पर 15 दियो जो लगाड़ा तो, 350 पर 15, 360 रोजुल जो सारी वर्षेरो, अतरा दाड़ आचो रेणो कन। अतरा दाड़ आचो रेणो, पवित्र रेणो कतो, हरेक दाड़ एक घड़ी रामेती लड़ी कन कूकच को, एक दाड़ो 100 उमरेर कसन कतो घड़ी घड़ी ना आपण एक घड़ी बंचे कन कतो 100 वर्ष बंचे इतरा हिसाब। सा सोमा तो प्रभाती उठा का जो भरोसो छेनी। तो अत काई छ बा कन कतो हरेक मनक्या बाईलोके, जो बाईलोके काई छ, मारो घर बार आचो रेणो, मारो घरेवाळो आचो रेणो, मारो संसारेमा जो कसेरी वतल पतल ना आवणो छे, पवित्र रेणो कन केताणी बाईलोके जो 108, 108 तो ही बाळ छे, नहीं तो 350 पर जो 15 दियो तो ही बाळताणी काई करच दियो कु बाळनो बा कन कतो केळार छोड़का, केळार छोड़का जो छ बा, केळार छोड़कामा काई कराचा, जसे दूध को निकाण घी को घाल देताणी, ओन पहिला धोना कन, पछ घी न हो तो तेल घालताणी, ओन बाळ देताणी, ओन जो माई तळायमा को, निकाण आपणे रुंगळीमा को, खाळ्यामा छोड़ाचा, वेराचा ओन। अन वेरा दिने कन कतो, आपण जो घरेमार काळो, पेटेमार काळो, संसारेमार काळो, जो एरू रू ऊपर छ जकोण उसे माई डगर जान कुटलेन चलो जाचु उसे। आजेती अंधारेन जले जो याडी, जो मार जो जिंदगीर माई, मार जीवनेर माई वजाळो देस कन केताणी ये कार्तिका पौर्णमी, कार्तिका पुनेर दाड़ हन रचे। तो ऊज कन कोनी, इत काई छ बा, ऊज कन कोनी। तो आपण ओजी काई करायचं, चावळ, चावळेन दसे कूटनाक ताणीन, ओ चावळेर जसे आटन हनु एक जाग करनाकन, जो आपण कोल्डी, कोल्डी रचनी बा आपण तो ठिकरी कराचा, जो कोल्डीर माई हनु घाल दे ताणीन, जो ओमा दियो बाळाचा, जो हनु कसन बाळाचा कन कतो, ये अंधारे जीवनेर माई जो वजाळो देणो कन, जो तू ई कजोगण वच के, आपणेन विये के, ई कसन ई कन केताणी, माने जेन सीख, न माने भीख। सही कोनी? माने जेन सीख छे, न माने जेन तो भीख छे। तमे से काई को ओरज ऊपर करता हनु करतो बचो हनु वजह कोण कन कोनी। सास रजत लबाड़ी रचे, देव रजत भूत रचे, आचो रजत बल्ला रचे। सही कोनी बा? जेर घाली तार जो धर्मो रक्षिति रक्षिता, धर्मेर वाट तू चालस तो धर्म तोन। सही कोनी? धर्मेन तू पहिला जतन कर, जेर पछ धर्म तोन जतन करे छे। जो ये धरती आड़ी पर आपण आयचा, कोई छेनी कन कतो, अबे माने जेन छऊ। जो प्याना समयमा भी आपण याडी बाप कती जान देवळेन कोनी धोके, मन संगातो काकोटीमा गंगा बा, मन नहीं संगातो जो 12 कोसेर पर गंगा कन के। कवड़ी वात छ देख, मन संगातो, मन तार गंगा अतरा पवित्र छे। बाटी करेर जो काकोटीमा पसी भरो सिगेरो पाणी घाल दे धोकस तोई, कतराई को वजाळो वेजा भगवान सारी तारज कन रच कन के। तो ये तो वात कवड़ी मोट छई। तो हनुज तम काई करो कन कतो आपण कतरी पिसा तो एत काई कूचु म, कतराई कमाईस तोई पेटे वासु। जो कतराई दाड़ बंचस तोई वो खाटे वासु। सही कोनी बा? तो कतरा दाड़ बंचे वाळो छी तोई वो खाटे वासु बंचरो छी। बाकी तो काई छेनी। जो तू कतराई कमास ते पेटे वासु छ, पण बाकी काई करे वाळो छी? जो हनु मनक्या बंचन र जतरा दाड़ आपण देवळेर माई कसन जामाचा, देवळेर माई जो आपणेन मनेन शांति, आत्मा शांति, मनेन जसेक आचो लागणो, मनेर माई जसेक छांडी मळणो, कन कतो आपण वत जावणो पड़े। तो वत जान आपण काई कराचा? देवळेर माई जरा गोळा ब्यासगे कन कतो, तू काम सारो दाड़ो कर, कत्तिको जरा गोळा, जरा गोळा तो सीळ झाड़ेर छांडी हेट ब्यासेती वो सीळ खळ वाळ। पंचभूताल कन काचा आपण जो वाळ, अंगार, हिस्सो, पाणी रो, ये पंचभूताल जो छे, वो कसेरी काई छेनी, उंदुन ज आपण धोके आचा पहिला गोरमाटी। तो हनु मनक्यार जिंदगीर माई, जीवनेर माई भी अंगार कतरा पवित्र छे। जो हनु आपण भी वो दियेन जो लगाड़न वो कतरा ज्यादा वजाळो दच को आपण घरेर माई भी अतरा वजाळो रचे। कारण तो साइंटिफिक तो आपण भोग दाजना जो धूं आपणे पर जो कतरा गाव करच को अतरा आपणे रोग कटच के लागी भोग तो कटो रोग। कसन कचे? कतरा घाल मेलेच आपण कासे कावड़ी आड़ी बापा में कतरा सीख दे मेलेच, कतरा पवित्र छ ओमा। तो येन कळे जेनच कळच, बाकी तो काई छेनी। जो हनु तमार घरेर बारेर माई एकाद पांच दियो, तमार घरे बारे माई एकाद पांच दियो, आपण दवाळीर कु लगाड़े जु एकाद पांच दियो, आज सांझ से लगाड़ो। तो ई पवित्र दाड़ो छई। आपणेन वर्षे मा एक दाड़ो आवच असो कार्तिक पौर्णमी जो अतरा आचो छ दाड़ो। तो तार घरेर, तार मनेर शांति वासु, जो तार मन शुद्ध रेणो, पवित्र शुद्ध रेणो कन केतेने, वो तो ई कर तो आचो रच कजगणो वात जी मा बाकी काई छेनी। तो आजी रास मनक्या काई करच, कोटि दीपोत्सवम करच, दीपाराधना, येत काई देवळे मा जातानी गरुड़ स्तंभ मेर ऊपर रच, जो भगवान ऊपर जातानी सळगाय वाळा छ दियो, गरुड़ स्तंभ मेर मुणा, गज स्तंभम कच, तो गज स्तंभम कतरा छ आपण देवळेर मुणाग, वो देवळेर मुणाग भी बाळाच। हनु कतराई को जाग, जो ढ्या ढ्या रे जकोण देवळे जातानी शिवालयम तो तमेन मालम छे। जो शिव अवतारी सेवा भाया कन काचा आवड़ा भलो शिव शंकर, शंकर भगवान, जो शंकर भगवान देवळेर माई जो लिंगमेर आपण जातानी पूजा कराव करचा, कतराई को मनक्या देखो तम आज कार्तिक पौर्णमी दाड़ कत्त वजत से क्वार क्वार छ जकोण क्वार ग्वार हरेक मनक्या कतो भक्ति मार्गे धर्मेन जो वाट चाले वाळा, धर्मेन बचाड़े वाळा आदमी से आज देवळे मा रचे। तो हनु आज देवळेर माई अतरा पवित्र दाड़ो छ, तम अतरा करो तो कतराई को मोक्ष मळच, कतराई को ज्ञान मळच, स्वतःर बुद्धि ती बचेरो रचे। असो दीपाराधना दीपांतर करो तो कतराई को आचो रचे। वजाळे जीवन माई, वजाळे जिंदगी, आपण जिंदगीर माई, आपण कतो जद देखो, लागी भोग तो कटो रोग कुछ जो आपणेन परबाती उठतानी जो सेवा भायार मंदिरेर माई, सेवा भायार देवळेर माई काचा आपण, काई काचा सेवा भायार देवळेर माई, ओम सुधा श्वेता महाजिनम महाश्वेता पताकिनम सेवा घडु निवासम सेवालयम नमाम्यहम। देखो कतरा पवित्र छ। देखो, सुधा श्वेता महाजिनम महाश्वेता पताकिनम सेवा घडु निवासम सेवालयम नमाम्यहम। एक दाड़ वजाळो करतानी जिंदगीर माई देवळे मा दियो भांदो तो कतरा पवित्र छे। जो क्वारी क्वार लोग भी आपणेन आशीष दे छे, कतव जत तम जाओ, बामण लोग भी है, अजी दूसर कुणी री है, तो जेरो धर्म जेने, जो गुड़िया जाते खमज आपणेन देवळेर माई वो क्वारी क्वार कचे आपणेन, तो हनु कुणसी देवळेर माई जतो आशीष, भगवान जो आशीष आपणे ऊपर रेणो कन कतो, आपण काई को एक करणो पड़े होते। नारळ कसन फोड़चा कतो, बना इंटेरो पाणी नारळे मा रचे। तो अतरा पवित्र मार शुद्ध, अतरा पवित्र पाणी जो सिगेरो पाणी ने आर काढ़ेस मार मनेन शुद्ध बुद्धि देस, स्वतःर बुद्धि ती आंग चलायस कन केताने आपणेन हनु रचे। जो हनु आपण देवळेर माई जो दीप आराधना, जो आपण देवळेर माई जो गरुड़ ध्वजस्तंभ मेर मुणाग रेदे, नव तो कति तळाये मा रेदे, निकाल आपण रुंगळी मा रेदे, हनु बाळन आज आपण अतरा दाग तो अतरा पवित्र रचे। जो हनु तम कतराई को दाड़े ती काल 9 तारीखे ती, जो इसन 4, इसन 5 तारीखे लग भी, वो ओत्ताणु भी आपण कोटि दीपोत्सव कन करू करच कतो जते, कोटि दीपाला महोत्सव कन केतानी आज करोड़ दियो लगाड़च, कतरा पवित्र छ देख, कतरा ज्ञान छ देखो। जो हनु आपण भी धर्मो रक्षिति रक्षितः कजगण वातेन आपण मनेमा गोकले, धर्मेन तू जतन करस तो धर्म तोन जतन करच। कार्तिका पुनमेर दाड़ तम से हरेक मार क्वार ग्वारमाटी जो क्वारी क्वार ये धरती आड़ी पुटे पर चढ़ो हरेक मनक्या से पवित्र रेणो कन धोक्याड़ी गोरमाटी जात। तम से भी ठिकाणेती आचो रेणो कन भी टोरी गोर बंजाराती भी तमन केतो नामे नामेती सेन राम राम, जय सेवालाल, जय बंजारा, जय गोर।